पंचम स्कंद द्वितीय अध्याय श्री शुक उवाच हेमते पितार अंतरे पितार आज्ञा घेनी शिरे जम्बुदीपर प्रजाजन अग्निध्र करई पालन हेमते केते दिन गला अग्निध्र मने विचालिला संतोषे पितृलोकंकर हेमते होइला बाहार हेमते मने विचारिला मंदर गिरी रे मिलिला सुरवनिता क्रीड़ा स्थाने तईर निगम जेवने संसार कर्म को जे ध्यायी बसिला स्थिर मन होई ताहा जानिले भगवान जे प्रभु सृष्टिर कारण अति सुंदरी अपसरी पूर्वचिति नाम ताहारी ताहार उपवन लागे मिलिला अपसरी बेगे अति मंजुल मनोहारी विविध बिटपिया चोरी घन कानन लता मान अछंती नाना पक्षी गण कन्नाभिराम ध्वनि माने करंती हरषित मने स्वच्छ निर्मल स्वादु भारी विविध जलाशय पुरी ए कुकुट कारटंग हंस करंती ऋतुरे विलास कानने नाना पुष्पसार पद्मपूरित सरोवरम ए मधुपवन बहे नित्ये ता देखी कन्या तो सचिते करई ललिते गायन विन्यासे पादगतिमानम चरणे नुपुर ताहार ध्वनि उठई निरंतर अति मंजुल ताहा शुणी नूप कुमर शिरोमणि ए समाधि जोगरु ताहार नयन कमल युगल इसिते विकसित हेला मधु मधुरे से हसिला निकटे तार मुख देखी पिछाड़ी न पारई आखि भ्रमर पत्नी से जे सन पुष्प लोड़ई बने बनम देवता आदि करी जेते उल्लास हुअंती जगते विहार अवलोकन रे शरीर वचन मधुरे ए प्राणीर मन को से नहीं अनंगे अस्थिर कराई से जेते बेले वाक्य कही बदनु सुगंध आसई तेणु लुब्धक भृंग गण भ्रमंती तार सन्निधेन जेणु न पारे बेगे जाई पवने बसन चलई ता देखी नृपति नंदन होइला अनंगे बंधन जड़र प्राय से होइला काहू तू ओइलु बोइला बन देवता माया करी बने खेलिब बन हेरी कामर अस्त्र मान जोखी कि अर्थे भूलु तू मृगाखी मो आगे कह तू वचन मृग को लोडु की कारण तोवेनी कमल लोचन निश्चय अनंगर बाणम काहाकु विंधिबु सुंदरी कह तू माया दूर करी जेउ लोकरे दया करी अनंग अनले न मारी तोहर शिरु श्लथ होई कुसुम माला पड़ु छई चरण पंकज तोहर मधुर बाजई नुपुरम शरीर पुलक तोहर उत्पल घन कुच भार किय वा चक्रवाक भेनी शरीरे बहिछु कामिनी मध्य भाग जे जान तोर अटई अति मनोहर तहि मो नयन जुगल आश्रय कलाक निश्चल ए मोर तपोवन भूमि अति सुंदर कलु पुणी ଯାହାର ନୟନ ଗୋଚର ହୋଇବ ରୂପ ଗୁଣ ତୋର ଅନଙ୍ଗ ବଶ ହୋଇ ସେକି ରହିବ ଏମନ୍ତ ହୋଇକି ଅଦ୍ଭୁତ ସୁଧାର ସସାର ଆନନ୍ଦ କରଇ ଅଧର ସୁରଙ୍ଗ ଦିଶଇ ତାହାର କିଅ ବା ଦେବା ପଟାନ୍ତର ବିଷ୍ଣୁ କଳାକୁ ତୁକି ଧରି ମର୍ତ୍ତ୍ୟକୁ ଓଇଲୁ ସୁନ୍ଦରୀ मकर कुंडल त्वकर्णे चंचल मीनकी नयने ए तोर दंत पंक्ति दुई दाडिंब मंजी को गंजई एवं सरोवरे मुहि कष्टे तपस्या चरई तपस्या पूर्ण हेला मोर जेणु तू नयन गोचरम किबा प्रभुंक प्रसन्न रे सुंदरी मिलिलु मोहरे
ପ୍ରସନ୍ନ ହୁଅ ମୋତେ ତୁହି ମିତ୍ର ଭାବରେ ମୁଁ ଭଜଇ। ତତେ ତ ନ ଜାଣଇ ମୁହିଁ ବ୍ରହ୍ମା କି ଦେଲେ ପଠିଆଇ। ତୋ ରୂପ ଦେଖି ମୋର ମନ ରହିଲା ନିଶ୍ଚଳ ନୟନ। କେପିନ ସ୍ତନି ଶୁଭ୍ର କେଶୀ ତୁ ମୋତେ ଭଜ ଗବିଶେଷୀ। ବ୍ରତ ମୋର ତୋର ପାଇଁ ସୁଫଳ ହୋଇଲା କସଇ। ଏ ସୁଫଳ କର ସଖୀ ଏହା ସ୍ୱଭାବେ ତୁହି ପୁଣ୍ୟ ଦେହା। ଏମତେ ସେହି ରୂପମଣି କହି ବିବିଧ ଚାଟୁବାଣୀ। ମଧୁର କୋମଳ ବଚନ କହି ହରିଲା କନ୍ୟା ମନ। ରୂପ କୁମର ରୂପ ଗୁଣ ବିଦ୍ୟା ଯୌବନ ସୁରପଣ। ହେମନ୍ତ ଗୁଣେ କନ୍ୟା ମନ ତତ୍କ୍ଷଣେ ହୋଇଲା ବନ୍ଧନ। ଅଗ୍ନିଦ୍ର ସହିତେ ସୁନ୍ଦରୀ ଲକ୍ଷେ ବରଷ ଭୋଗ କରି। ଜମ୍ବୁଦ୍ୱୀପରେ ରାଜା ହୋଇ ବିବିଧ ଭୋଗ ସେ ଭୁଞ୍ଜଇ। ପୂର୍ବଚିତି ଗର୍ଭୁ ସମ୍ଭୂତ ହୋଇଲେ ଅଗ୍ନିଧର ସୁତ। ଇଳାବୃତ ଯେ ହରିବର୍ଷ ନାଭି ରମ୍ୟକ କିଂ ପୁରୁଷ। ଭଦ୍ରାସ କୁରୁ ହିରଣ୍ମୟ କେତୁମାଳ ଯେନ ତନୟ। ବରଷ ବରଷକେ ତାର ହୋଇଲା ଏ ନବ କୁମର। ଗୃହକୁ ତେଜି ପୂର୍ବଚିତି ବ୍ରହ୍ମାର ଚରଣେ ସେବନ୍ତୀ। ଏ ମାତାର ପୁଣ୍ୟ ବଳୁ କରି କୁମରେ ଧର୍ମକୁ ଆଚରି। ପିତା ବିଭାଗ ଅନୁମତେ ଜମ୍ବୁଦ୍ୱୀପକୁ ଯଥୋଚିତେ। ଭୋଗ ଯେ କଲେ ଏ କୁମରେ ପିତାର ଆଜ୍ଞା ଘେନି ଶିରେ। ଏଥୁ ଅନ୍ତରେ ପୁଣ ପୁଣ ହୋଇଲା ଅଗ୍ନିଧ୍ର ରାଜନ। କିଛି ଦିନରେ ସେ ଅନ୍ତରେ ରାଜାଧିକାର ପାଇ ତାରେ। ପିତା ପିତୃଲୋକ ଅନ୍ତରେ ପୁତ୍ରତା ବିଭାଏ ସଂସାରେ। ମେରୁର କନ୍ୟା ମାନେ ଯେତେ ବିଭା ହୋଇଲେ ବେଦ ମତେ। ମେରୁ ଦେବୀ ଯେ ପ୍ରତିରୂପା ଲତା ରମ୍ୟା ଯେ ଉଗ୍ର ଦ୍ରଷ୍ଟା। ଦେବାଧିପତି ନାରୀ ଶ୍ୟାମା ଭଦ୍ର ସହିତେ ନବ କନ୍ୟା। ଏ ନବ କନ୍ୟା ବିଭା ହେଲେ ବେଦୋକ୍ତ ମତେ ସେ କହିଲେ। କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଅଗ୍ନିଧ୍ର ସୁତଙ୍କ ଚରିତ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାଂ ବୈୟାସିକ୍ୟାं ପଞ୍ଚମ ସ୍କନ୍ଧେ ଅଗ୍ନିଧ୍ର ସୁତ ଚରିତେ ନାମ ଦ୍ୱିତୀୟ ଅଧ୍ୟାୟ। बोल आनंदे कवार हरि हरि बोल।